है और दूसरे दूसरे जगह में, दूसरे जिला में हमारे जैसे रसोइया है, उन लोग को मानदेय हम लोग से दुगना दिया जाता है। जैसे हम लोग को यहाँ 2000 रुपया दिया जा रहा है, तो वहाँ 4000 रुपया दिया जा रहा है मैडम। मैं ह मान लो चाहे 2000 सरकार ला दूँ, तो अपन घर ला चलाही का सरकार ह, बता। अउ मोर घर मैं कैसे चलाहूँ 2000 में, बता। वादा करे, जब ओकर में शक्ति नहीं तो वादा भी नहीं करना रहिस, काबर करिस वादा ला? मैं बोलना चाहता हूँ कि आपके कई भाई यहाँ पर खड़े हुए हैं, आप लोग के साथ हैं हम लोग। कि हम लगातार, अभी जो बीजेपी का सरकार आया है, कि बीजेपी सरकार आने से पहले जो जन घोषणा में जो वादा किया गया था कि हमारी सरकार प्रदेश में बनती है तो हम 100 दिन के अंदर में रसोइया का मानदेय में 50% वृद्धि करेंगे बोल के, लेकिन आज 2 साल हो गया है, लेकिन अभी तक रसोइया का जो 50% देने का जो बात लिखा गया है, उसको अभी तक सरकार द्वारा अमल नहीं किया गया। इसके पहले भी हम लोगों ने 29, 28 और 30 जुलाई को हमने पूरे प्रदेश के तीन सूत्री मांग को लेकर सभी जिला में 3 दिन तक हम लोग भी हड़ताल, धरना प्रदर्शन किए थे और माननीय मुख्यमंत्री के नाम से मांग पत्र सौंपे थे, लेकिन आज तक हम लोगों की मांग पर माननीय मुख्यमंत्री जी ने किसी प्रकार का विचार विमर्श नहीं किया। उससे हमारे रसोइया में जो परेशानी है, तकलीफ है, उस पीड़ा है, फिर पुनः हम आज 29/12/2025 में पुनः हम रायपुर के तूता मैदान में हम लोगों ने तीन सूत्री मांग को लेकर, जो प्रथम मांग है कि रसोइया को कलेक्टर दर पर मानदेय दिया जाए। दूसरी जो मांग है कि सरकार के जो जन घोषणा में जो वादा किया गया है, 50% देने का वादा किया गया है, उस मांग को हमको मिलना चाहिए। तीसरी जो बात है कि अभी प्राथमिक माध्यमिक शाला में बच्चों की दर्ज संख्या कम होने पर जो कार्यरत जो रसोइया है, 15 से 20 साल तक जो कार्यरत करते आ रहे हैं, उसको निकाल दिया जा रहा है। तो वो जो निकालने की जो काम है, उसको बंद किया जाए और जो रसोइया को अंशकालीन कहा जाता है, तो उसको पूर्णकालीन किया जाए। ये तीन सूत्री मांग है और तीनों मांग को लेकर आज हम लोगों ने धरना प्रदर्शन किए हैं। और इस धरना में पूरे छत्तीसगढ़ के पांचों संभाग से हमारे रसोइया इस धरना प्रदर्शन में शामिल होने जा रहे हैं। आज तो धरना प्रदर्शन का पहला दिन है, अभी हमारे रसोइया रात तक ये धरना प्रदर्शन में पहुंच रहे हैं। क्या है, देखो, एक दिन का 66 रुपया है, 66 रुपया में हम लोगों की जिंदगी चलने का ठिकाना नहीं है। ना हम 66 रुपया से हम अपने परिवार को चला पाते हैं, ना खुद का जीविका चला पाते हैं। इससे हमको बहुत परेशानी है। क्या है, हम लोगों ने लगभग प्राथमिक पाठशाला में या माध्यमिक पाठशाला में हम लगातार 5 घंटा काम करते हैं। 5 घंटा काम करने के बाद भी हमको आज 2000 दिया जा रहा है, जो छत्तीसगढ़ में से लेकर पूरे भारत में ऐसा कोई मजदूर नहीं है जिसको 600 रुपया रोजी मिलता है। इससे हम लोगों में बहुत ज़्यादा परेशानी हो रहा है और उसी परेशानी को लेकर आज हम यहाँ तूता मैदान में एकत्रित हुए हैं। हम लोगों को मात्र 2000 दिया जा रहा है, वो भी 2 माह, 3 माह, 4 माह में ऐसे हम लोगों का पेमेंट बनता है। महीना में 2000? महीना में 2000। हमारे मांग कलेक्टर दर दिया जाए। हमारे आँख को परेशानी है, शरीर भी परेशानी होता है। हम जितना काम करते हैं उतना हमको रोजी भी नहीं देते हैं। हम रसोइया उनके है में हित पे हम बहुत बेकार भी हो गए हैं। तो क्या करें हम, हड़ताल तो अपन को करना ही है, जितना हमारा बनता है उतना हड़ताल करेंगे हम। परेशानी होती है। खाना बनाए में परेशानी होती है। हाँ। का का परेशानी होथे? ऊपर से रसोइया वो हमको देते हैं ना रसोई, वो भी बड़ा छोटा सा होता है। अच्छा, आप मन के समस्या है कि जो रसोई रहिथे वो बहुत छोटे हाँ, रहिथे। बहुत छोटा होता है। छोटा है, सही से चावल दाल भी समूह से नहीं मिल पाते हैं। टाइम से धुआं भी नहीं देते हैं, समूह वाले भी नहीं देते। चावल दाल नहीं पहुँचाते हैं समूह वाले लोग। आप का कहत हो दीदी, बोलो। मैं ये बोलना चाहत हूँ एक माध्यम से कि हमर मन के समस्या ये है कि अभी हमर 2000 में गुजर बसर नहीं चल सके। आज के महंगाई इतना बढ़ चुके है, लेकिन हमर मन के जो वेतनमान है, जो पेमेंट है, वो 2000 के 2000 हवे। तो एला सरकार कम से कम ध्यान दे भाई, हमर 2000 में ना बच्चा ल पढ़ा सकन, ना अपन घर के गुजारा कर सकन। आज 1 किलो टमाटर के रेट 60 से 70 रुपया हो गया और हमन ला एक दिन के रोजी मिलथे मात्र 66 रुपया। अपन मांग ला लेके कहाँ कहाँ गे, काकर काकर से बात करे? अपन मांग ला लेके हमन खुद विष्णुदेव साय जी से भी कर गे रहेन। हमन साथ साथ सरकार बर ए बोलत हन कि हमर मांग ला जितना जल्दी हो सके पूर्ण कर दे, फिर हमन यहाँ से वापस जाए बर तैयार हन। और अगर हमर मांग ला पूरा नहीं करही तो अनिश्चितकालीन जितना दिन तक हो सके हमन बैठे बर तैयार हन। आप ला अब छत्तीसगढ़ के सरकार है तो ऐसे लगथे कि छत्तीसगढ़िया मन के सुनही, ऐसे हवे हमर मन के विचार हवे कि हमर जो हम विश्वास से बना हन सरकार, तो हमला ऐसे लगथे कि हमर एहे ला सुनही ऐसे करके। मैं हा विष्णुदेव साय से यही कहना चाहता हूँ, जो हमन ला वायदा करे हे, मतलब 50% वृद्धि करहूँ, मतलब बढ़ाहूँ कहिके बोले रहिस, आज तक से अभी तक ले बढ़ाए नहीं हे। अउ फेर बीच में अल्टीमेटम दे बर ओकर सीधा विधानसभा गे रहेंव मैं हा। ए बोला भी झोंकिस हे कि मैं हा तुम्हार मांग ला जरूर पूरा करहूँ, कि आज तक से कोई ये नहीं हे, हमर मन के मांग ला पूरा नहीं करे। अउ अभी तक ले हमन यही समझ के कि भाजपा सरकार आही तो हमर मन के रोजी रोटी ला दिही कहिके हमन ओकर मन के ये करे हन कि भाजपा ला दे के ओला जिताए हन भाई, कि काबर ये हमर छत्तीसगढ़ के ये हरे नेता, तो छत्तीसगढ़ के मजदूर मन के आवाज ला सुनही करके, लेकिन अभी तक ले कोई आज से सुनिस नहीं हे। बार बार ओकर से निवेदन करत हन कि हमर जो अपन करे घोषणा पत्र में करे वृद्धि करहूँ 50%, अभी तक ले कोई वृद्धि नहीं हुई। महतारी वंदन मिलथे? हाँ, नहीं, कहाँ महतारी वंदन मिलथे, यहाँ तक मत दे महतारी वंदन, लेकिन हम जो रोजी रोटी कमाथन, वो रोजी हमला मिलना चाहिए। 10 बजे के हमन जात हन, आगी जलात हन, चूल्हा जलात हन, गुंगवा में भरत हे, आँखी कान मुंदात हे, अउ बच्चा मन ला खाना वाना खिलात हन, बर्तन मांजत हन, बर्तन धोत हन, चावल साफ करत हन, 3 बजे हमन उहाँ से आथन, 3 बजे आथन, तब कहाँ 3 बजे कोन हमन ला काम में लिही, है ना? हमन ला कोई काम में नहीं ले। अउ फेर भी जो तीन, अउ मान लो जाए 60 रुपया रोजी हमन ला देथे, तो 60 रुपया में हमर घर के ये चल सकथे का? हमन एकर लिए टिके हन कि आज नहीं कल हमन मन के रोजी ल बढ़ाही सरकार ह। ऐसे करके हमन वो काम ला करत हन, लेकिन अभी तक ले कोई नहीं, एक बार नहीं करही ना, तो हमर आर पार के लड़ाई हे। या तो हमर इस्तीफा ले ले, हमर से इस्तीफा ले ले, या तो हमर रोजी ल बढ़ाए। मत दे महतारी वंदन, मत दे, बिन फजूल के खर्चा करे थे सरकार ह। महतारी मन ला लालच देथे कि मतलब खुश रहे महतारी मन के, लेकिन मजदूर जो काम करथे ओकर लिए कोई पैसा नहीं हे। 60 रुपये कोई ऐसे सरकार हे जो, कौन मजदूर हे जो ऐसा रसोई काम करत होही? या छत्तीसगढ़ में पता कर ले, कोई भी मजदूर ला 60 रुपया अगर लिख के देत होही, तो मैं लिख के मैं दे दूँ। अभी तो रसोइया है और दूसरे जगह में, दूसरे जिला में हमारे जैसे रसोइया है, उन लोग को मानदेय हम लोग से दुगना दिया जाता है। जैसे हम लोग को यहाँ 2000 रुपया दिया जा रहा है, तो वहाँ 4000 रुपया दिया जा रहा है मैडम। तो हम लोग को भी वैसे दिया जाए ना, हम लोग भी तो है वही रसोइया हैं। और ऊपर से हम लोग के आँख में धुआं पड़ रहा है, चश्मा भी लग गया है मेरे को, और परेशानी भी होता है खाना बनाने में, ना गैस भी देते हैं, ना कुछ देते हैं। और हम लोग जो 50% मानदेय को बोले हैं सरकार, उसको हमको चाहिए। उसी मांग के लिए हम लोग धरना प्रदर्शन के लिए यहाँ पे तूता मैदान में हम लोग जम के बैठे। जब तक हम लोग का जवाब नहीं देंगे सरकार, तब तक हम लोग तूता मैदान में हम धरना प्रदर्शन करेंगे। रसोइया दीदी मन बर पैसा नहीं है सरकार मेरन। अतना मेहनत करत हन, तेखर कोई हमन ला हासिल नहीं होवत हेवय। अतना मेहनत हेवय, फिर भी हमन ला ओखर रोजी रोटी नहीं मिलत हे। लइका मन हमर जेन छोटे छोटे, तेखर परवरिश बर भी खर्चा बर पैसा नहीं होत हमन ला। लेकिन ये सरकार ला फिजूल खर्चा करे बर अउ हर एक चीज ला दे बर अतना पैसा हे, अतना पैसा हे, जेखर सीमा नहीं हे। अउ हमर जेन मेहनत करत हन, अतना जेन कर्मचारी मन ह वहाँ से यहाँ से काम करत हे, तिखर भर 1 रुपया पैसा आमदनी नहीं दे। पूजा पाठ कथा करे बर महाराज मन आत हे, तेकर ला प्रवचन सुने बर पैसा हे सरकार का, अउ हमर रसोइया का दे बर ओकर पैसा नहीं हे, जबकि हमन छोटे बच्चा ला खाना खिलात हन, सुबह जात हन 10 बजे अउ मांजत धोत हन, बर्तन मन ला साफ सफाई करके खाना खिलात हन, अउ सबसे खुश हमर बच्चा मन हे, लेकिन हमन ला खुश सरकार काबर नहीं करथे? अब बच्चा मन के लिए पढ़ाई में आगे करो, खाना स्वादिष्ट मिलना चाहिए। अगर सिर्फ ऊपर से कहाथे कि मतलब वो ते गे रहेस नहीं? हाँ? कथा सुने बर ते गे रहेस? हाँ, वो नहीं जान हम, हमर का पैसा रही, पेट भरी तबे कथा सुनबो, कथा सुनबो त हमर मन के पेट भरी का बता? हैं? कथा सुनबो त हमर घर में आ जाई चाउर दार पैसा कौड़ी हे। हम नहीं जान कथा वथा सुने ला, हमर खुद हमर मजदूरी करन ना, तो वही मजदूरी करते तब पैसा नहीं देता, कैसे दे? तूता रायपुर में आके धरना धरे हन। आज नहीं कल सरकार बैठी के दी के हमन ऑर्डर दे हन। हो गए? मैं हा अगर सरकार ला 2000 दूँ त अपन घर के डौकी लइका ल भेजी का मोर घर रांधे बर, बता। आप कहत हो कि महीना के 2000 देहू त सरकार अपन घर ला चला लिही का? नहीं, हाँ, मैं हा मान लो चाहे 2000 सरकार ला दूँ त अपन घर ला चलाही का सरकार हा, बता। अब मोर घर ला मैं कैसे चलाऊँ 2000 में, बता? वायदा करे, जब ओकर में शक्ति नहीं तो वायदा भी नहीं करना रहिस, काबर करिस वायदा ला? अरे वायदा नहीं करते, लालच देखा के हमला आज ये करे, मझधार में रखे, एती को धने ते आज बढ़ी, कल बढ़ी, आज बढ़ी, कल बढ़ी, कि हम ऑर्डर दे हन। महतारी वंदना बर पैसा आ जाथे फोकट के, बड़े बड़े आदमी मन के महतारी वंदना नाम ला जोड़ के हजार हजार जेकर संपत्ति हे, पूरा भरे बोजे हे, ते मन ला हजार हजार रुपया देथे। अउ हम मजदूर करत हन, खाना वाना बनात हन, लइका मन ला खिलाथे, कर बर पैसा नहीं हे। तो सरकार मन से हमर यही चाहत हन कि हमर न्यूनतम दर दे या कलेक्टर दर दे। रोजगार गारंटी के तहत हमला रोजी मिलना चाहिए, अउ नहीं तो मध्यान्ह भोजन बंद करे सीधा, मत दे मध्यान्ह भोजन, मत चेंज दे, बंद करे मध्यान्ह भोजन। ओकर में दमदारी नहीं है, पैसा कौड़ी से बताना चाहत हूँ कि मैं हा शिक्षा मंत्री गजेंद्र यादव के, जहाँ दुर्ग में ओकर निवास ए हवे, दुर्ग में जहाँ बैठथे हो, वहाँ ना दो तीन बार जा चुके हों और अपन नंबर अपॉइंटमेंट ले चुके हों। वहाँ ओकर पीए सर मन बैठथे वहाँ, कि हमला मुलाकात करे बर समय दिही का सर ह करके, तो ओमन बोलथे डायरेक्ट कि अभी तो भैया जी आए नहीं हैं, कल आएंगे, परसों आएंगे, ऐसे करके बोलते हैं और आएंगे तो फिर बताएंगे करके बोलते हैं, लेकिन अभी तक मुलाकात नहीं बनाई।